पूजन विधि केर बारे सी सामान्य काल केर दूसरा एतवार जनवरी महीना के 19 तारीख 2025 सुसमाचार पाठ संत जोहन के लिखल अध्याय 2 वचन संख्या 1 से 11 तक। एखन सुसमाचार पाठ के सुना। तीसरा दिन गलीलिया के खाना में गोटे बिहा रहे। यीशु के आयो वहां रहाए। यीशु और उनका चेला मन वो बिहा में नेवतल जाय रहाए। जे कन दाखरस सिराई गलत तो यीशु के आयो के कहलाए वो मन ढिन दाखरस नाखे। यीशु जवाब देलाए, ये नारी इकर से मौके और रवरे के का, एखन तक मोर समय नी आई है। उकर आयो नौकर मन के कहला, वो तोहरे मन के जे कोनो कही से है करबा। यहूदी मानक शुद्धिकरण लगिन वहां पखना के छौटू हांडला रखल रहे। ओकर में दुई दुई चाहे तीन तीन काठ धरत रहे। यीशु नौकर मन के कहलाए, हांडला मन में पानी भर देवा। नौकर मन वो मन के छल छलौआ भर दिलाए। यीशु वो मन के और कहलाए, यखा निकलाई के भोज के मेठ तीन लेगावा। वो मन उसने कर लाए भोज के मेठ वो पानी के चाखला जे दाखरस बन जाए रहे। वो नहीं जानत रहे कि वो दाखरस कहाँ से आई है। जे नौकर मन पानी निकलाई रहा से मन जानत रहा। सेले भोज के मेठ दूल्हा के बोलाई के कहला, सोप के पहले बनल दाखरस के देवेन और आदमी मन भरपूर पियल पाछे कमसल के दोहराएन, मगर रौरे तो एखन तक बनल दाखरस के बचाई रही खी। यीशु अपन ये पहला अचरज काम गलीलिया के काना में देखा लाए। वो अपन बड़ाई प्रकट कर लाए और वोकर चेला मन वोकर ऊपर विश्वास कर लाए। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमॉय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जेन यार प्रभु यीशु खाना नगर के बिहा घर में कच्चा पानी के बदली करके दाखरस बना लाए, वह नियर आइज हो हमार जीवन के कच्चा परिस्थिति के बदली करके दाखरस लेके मीठा और आनंदमय बनाए पारेन। अगर हमरे उकर ऊपर पुख्ता विश्वास करके सुसमाचार में वो जे लेके कहे से लेके खराब। छोटकर रूप में मुख्य विषय है कि जीवन के कच्चा परिस्थिति के मीठापन में बदली करेगा। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, संत जोहन के लिखल आज के सुसमाचार पाठ में हमरे सुनली कि प्रभु यीशु खाना नगर के बिहा घर में कच्चा पानी के बदली करके ताजा और बढ़िया दाखरस बना लाई। संत जोहन ये घटना के अचरज काम कहे के बदली चिन्हा कहन। वो लिखेन कि यीशु अपन ही पहला चिन्हा के गलीलिया के काना में देखा लाए। अध्याय 2 वचन संख्या 11 में, जो भी हिंदी और सादरी भाषा में अनुवाद करे बेरा अनुवाद करैया मन मूल भाषा के चिन्हा शब्द के छोड़ के अचरज काम लिखाए। चिन्हा का है के चिन्हा गोटे विस्तार चीज चाहे इशारा है के एक प्रतीक है के जकर भीतरीय अर्थ अलगे रहे। जैसन कि रास्ता किनारे लाल बत्ती गोटे बाहरिया चिन्हा है के जकर भीतरीय अर्थ है के विपरीत चाहे खतरा। संत जोहन अनुसार खाननगर के लिए अचरज काम एक बाहरिया चिन्हा रहे जेकर द्वारा यीशु एक भीतरिया आत्मिक संदेश देवे को जात रहा है। यीशु समाचार पाठ आखिरी में कहल कि यीशु अपन ये पहला चिन्हा द्वारा अपन बड़ाई प्रकट कर लाए और उकर चेला मन उकर ऊपर विश्वास कर लाए। वचन संख्या 11। ये अचरज काम के भीतरिया और आत्मिक संदेश रहे कि इकर द्वारा चेला मन के सामने यीशु के बड़ाई चाहे ईश्वरीय शक्ति प्रकट हो और वो मन विश्वास करो कि यीशु सचमुच में एक मसीह है कहीं और उसने है होलक हो वो मन विश्वास कर लाए। सेकर से जे मन कहें कि ये अचरज जे मन सेकर से जे मन कहें कि ई अचरज के अक्षर अक्षर बुझ के यीशु खाना नगर में गगरी गगरी पानी के आशीष दे के दाखरस चाहे हड़िया बनाई दिलाए और आदमी मन के मत्ते तक पिए लगे चूट दिलाए। से मान बाइबल के गहरा और प्रतीकात्मक अर्थ नी जैन के कहन। दूसरा बात, आदमी मान कहन कि पीने वाला को तो बहना चाहिए, पीने वाला को तो बहना चाहिए। मगर खाना नगर के बिहा घर में देवाल ई चिन्ह के असल अर्थ है के परिवर्तन, बदलाव, सुधार। बाइबल में दाखरस खुशी चाहे आनंद और भरपूरई के चिन्ह है के नामना लगिन स्तोत्र ग्रंथ में लिखाला है दाखरस मनुष्य के दिल के खुश करेल। स्तोत्र नंबर 104 वचन 15। कच्चा पानी हमर जीवन के कच्चापन के नमूना है के चाहे बिहा घर के खाली हंडला हमर कमजोरी और लाचारी चाहे विश्वास और सेवा भाव के घटी, सेवा भाव के घटी अभाव के चिन्ह है के। दूसरा गोइट में हमरे अपन अपन कमजोरी, पाप दोष, खराब गुण, इसिंगा पटंगा, कच्चा और कमजोर विश्वास ये एक दूसरा संगे बेसंबंध नहीं रहे अशांति और अनमेल के परिस्थिति के वो बिहा घर के खाली गगरी चाहे उकर में भरल कच्चा पानी संगे तुलना करे पारी। यीशु खाना नगर के बिहा घर में जब दाखरस सिलाई जा रहा है तब कच्चा पानी के दाखरस में दाखरस बनाए के वो घर के आदमी मन के गोतिया मन के सामने लाज शर्म खाए के परिस्थिति से बचा लाए, वो मान के खराब परिस्थिति के खुशी में बदल दिलाए। यीशु के ऊपर विश्वास करे के खराब परिस्थिति, यीशु के ऊपर विश्वास करे के चलते अगर हमार जीवन में कोनो परिवर्तन आवेल तब हमार कच्चा पानी भी दाखरस बने के लेके होवेल, यानी हमार जीवन के कच्चापन मीठा बन जाए। बाइबल के प्रतीकात्मक भाषा में जब यीशु हमार घर परिवार और जीवन में आवेन तब हमार कच्चा पानी दाखरस में हमार कच्चा पानी दाखरस बाने पारेल। जेनियर काना नगर के बिहागर में दाखरस सिरा लग वह नियर कभी कभी हमार व्यक्तिगत जीवन, परिवार और समुदाय में दाखरस सिराई जाए। हमार परिवार में कभी कभी सच्चा प्रेम, सेवा, त्याग, भलाई के सोच, दूसरा मन लगे फिकिर और एक दूसरा के बूझे के गुण, सुख, शांति, एकता, समझौता, लेना देना खत्म हो जाए चाहे घट जाए। यह है कि दाखरस सिराई जाए के परिस्थिति। यीशु पर पुख्ता विश्वास करके उकर शक्ति से स्वार्थपन, खीसकोप, इसिंगा पटंगा, खोड़ी सुस्तीपन, अनमेल और फूट फाट के दशा से सुख शांति और खुशी के दशा में पहुंचे परम। तब हमार कच्चा पानी दाखरस में माने हमार जीवन के कच्चापन मीठापन में बदल जाई। हमारे बीच में कितना ना कितना परिवार में अनेक जन के शादी ब्याह बड़े धूमधाम और खुशी रीच के दाखरस यानी मिठास से शुरू होवेल, मगर कुछ समय के पाछे खाना नगर के खाली गगरी चाहे उकर में भरल कच्चा पानी लेके दुख में बदल जाए और पाछे वो शादी टूट जाए भी कभी कभी। सकर से जीनियर चीलमन यीशु के महाशक्ति के देख के उकर ऊपर विश्वास के बढ़ा लाए। सीनियर हमरे के हो विश्वास यीशु के महाशक्ति के मांगे चाहिए, अर्जी करे चाहिए, प्रभु मोर जीवन के कच्चा परिस्थिति के अपन महाशक्ति से मीठा दाखरस में बदल देवो। आज के पाठ में आयु मरियम के विशेष भूमिका ऊपर ध्यान देवे को उचित है के पाठ कहल कि मरियम हो वो बिहा घर में न्योतल जा रहा है। यहूदी बिहा घर, यहूदी बिहा के नेक दस्तूर में दाखरस एकदम जरूरी चीज रहे। जेकन दाखरस सिरा लग मरियम एक आयो होए के चलते वो घर के जरूरत चाहे घटी टूटी के अपन घटी टूटी के उमन के बेगर बताले बहुत जल्दी चिल्लाए और उमन के गोतिया मन के सामने लाज शर्म से बचाए लगे अपन बेटा ठिन अर्जी करके कहलाए ऊ मन ठिन दाखरस ना खे, ऊ मन ठिन दाखरस ना खे। अध्याय 2 वचन संख्या 3। यहाँ हमरे आयो मरियम के पड़ोसी प्रेम और वो मन लगिन भला काम चाहे दया के काम करे के गुण के देखिल। वह नियर आइज हो मरियम हमार जीवन और परिवार में दाखरस यानी खुशी और शांति के घटी देख के हमार लगिन ये सुटिन अर्जी विनती करें। आइज हो आयो मरियम अपन छुआ पुता मन बटे केवाई के येसु के काहे वो मनठिन दाखरस नाखे, वो मनठिन दाखरस नाखे। ये लेके वचन संख्या 3 में लिखा है। यीशु के अचरज काम करे के समय नहीं आवे के चलते वो शुरू शुरू में मरियम के अर्जी सुने के नहीं खोजलाए और कहलाए इकर से मौके और रौरे के का। वचन संख्या 3 का है। थाउ भी आखिरी में आयो के बात उठाए के नहीं पर लाए, ओकर समय नहीं पहुंच रहे हो आयो के अर्जी सुन लाए। मरियम हो जैन रहा कि यीशु आखिरी तौर पर ओकर अर्जी के सुनबे करवाए। सेकर से वो अपन बेटा ऊपर विश्वास करके बिहागर के नौकर मन के कहलाए वो तोहरे मन के जे कोनो कही सेहे करबा, वो तोहरे मन के जे कोनो कही सेहे करबा। वचन संख्या 5। आई जो यीशु आयो मरियम के अर्जी सुन के अपन छुआ पुता मन के घटी टूटी के पूरा करे तैयार आए। यीशु के सामने ओकर दुहाई विनती इतना प्रभावशाली है कि यीशु आयो के छुआ पुता मन लगिन करल अर्जी विनती के कईयो अनसुनी नहीं करें। जेखन हमार जीवन परिवार और समुदाय में दाखरस सिराई जायल माने एक दूसरा लगिन असल प्यार फिकिर भला करे के सोच दया त्याग समझौता खुलापन के मुख्य घटिया है तब खुशी खत्म हुएल। अगर हमरे परिवार में टीवी और मोबाइल फोन के बेलगाम व्यवहार करके एक दूसरा संगे बेस लेके गोठियाए एक दूसरा के बेस सुझाव सलाह सुने कोनो बेस विचार के आदान प्रदान करे एक दूसरा लगिन समय देवेक लगिन फिकिर है नहीं करील होले हमार परिवार जल्दी हमार परिवार में जल्दी दाखरस सिराई यानी खुशी और मेल प्रेम खत्म होई। ईसन परिस्थिति में हमरे मरियम टीन अर्जी करा बोले यीशु अपन आयो के अर्जी सुन के हमार कच्चा पानी लेके परिस्थिति के आनंददायक दाखरस में बदली करे पारे। एक पड़ोसी घर के घटी टूटी देख के जे दया और प्रेम भाव मरिया देखा लाए वो हमार लगिन पड़ोसी मन के दुख तकलीफ देख के वो मन के बेगर काले हों भला काम सेवा और फिक्र करे के सुंदर नमूना है के। जेनियर मरियम यीशु पर विश्वास करके वो बिहा घर के नौकर मन के कहलाए वो तोरे मन के जे लेके जे कोनो कही सेहे करबा। वह आई हो अपन विश्वासी चौवा पुता मन के यीशु के देखाई के कहे तोरे मन सुसमाचार में यीशु जे कोनो कहन चाहे सिखाएं सेहे करबा माने वह लेके चलबा। अगर हमर मरिया भक्ति हमरे के यीशु बटे नहीं ले गेल और उकर सुसमाचार के पालन करे मदद नहीं करेल होले वो मरिया भक्ति बेकार है के। मरिया के अनुरोध के अनसुनी करके यीशु अपन सुसमाचार में जे कहें से के करेक में लापरवाही करील विशेष करके जे कन हमरे उकर देवाल प्रेम के हुकुम प्रेम की आज्ञा जेकर माने है के दूसरा मन के सेवा त्याग दया क्षमा करे और उमन लगिन भलाई के काम करे। ये हुकुम के हमरे जब तोड़ देविल सेकन हमार कच्चा पानी कहियो दाखरस बने नहीं पारे चाहे हमार खाली गगरी कहियो भरे नहीं पारे यानी सच्चा प्रेम प्रेम और खुशी नहीं आवे पारे यानी हमरे में यानी हमार में एको सुधार और सुख शांति नहीं आवे। जेकन हमरे मरियम के कहल लेके यीशु अपन सुसमाचार में जे कोनो कहे से के करब सेकन हमार कच्चा पानी बदली हुई के मीठा दाखरस बने पारे। आज कल हमरे देखिल कि कईनो तो परिवार और गांव टोली में दाखरस सिराई जाए यानी मेल प्रेम शांति और एकता टूट जाए। यीशु अपन शक्ति से ये दया के ये दशा के बदली करे पारे। अगर हमरे वोकर शक्ति ऊपर पुख्ता विश्वास करब और सुसमाचार के शिक्षा अनुसार चलब। आज हमरे मान के खूब पछताए चाहिए। कि हमरे सुसमाचार के डाहर से कितना ना कितना कोस दूर चल जाही। सेकरे लगिन हमार परिवार में सुख शांति नखे। यीशु अपन भरपूर दया से हमार कच्चा हालत और खालीपन के हटाए खोजें। आइज देवल पाठ में संत जोहन लिखेन की खाना नगर के बिहा घर में जेकन यीशु नौकर मन पखना के चौटो हंडला में कच्चा पानी भरे कहलाए। नौकर मन के यीशु जब पखना के चौटो हंडला में कच्चा पानी भरे कहलाए, सेकन नौकर मन उ मन के छल छलौवा भर दिलाए। वचन संख्या 7 के अनुसार अध्याय 2। यीशु के दया और कृपा वो हंडला मन में भरल छल छलौवा पानी लेके आए। वो हमरे के अपन मुक्ति और दया के कृपा दान से छल छलौवा भर देवे। मगर सवाल ये है कि का हमरे उकर महाशक्ति पर विश्वास करके अपन खाली गगरी के और कच्चा जीवन के उकर सामने रखे के लिए तैयार रही की का हमरे अपन खाली गगरी धैर्य के उकर टिन पूरा विश्वास से जाहिल की ये अचरज काम होला जे का नौकर मन यीशु के हुकुम सुन के हंडला मन के छल छलौवा भर दिलाए। नी मानता ही होले ये अचरज काम नहीं होता। हमारे जीवन में अनेक अचरज काम होए पड़ेल अगर हमरे यीशु के प्रभु के कृपा में सहयोग करब। हमरे अपन अपन परिवार में यीशु के बेर बेर न्योता देवाब, जेले के काना नगर के बिहागर के गोम के उके न्योता ही रहे। उकर उपस्थिति के जेल के आज के पाठ अनुसार बिहा भोज के मेठ दुल्हा बाबू के बोलाई के कहलाक सीनियर हमार परिवार के कमसल दाखरस के बनल दाखरस में यानी सुख शांति के मीठापन में बदल जाई। हमार परिवार के कमसल दाखरस बनल दाखरस में यानी सुख शांति के मीठापन में बदल जाई अगर हमरे यीशु के न्योता देवा और उकर महाशक्ति पर विश्वास करब, उके हमार परिवार के असल न्योथरिया मुख्य गुथिया मानब और उकर आदर करब। का रौरे इके विश्वास करिल की और ये शिक्षा अनुसार कुछ कुछ चाले तैयार रही की। बिनती हे यीशु आज हमरे फिर से रौरे के हमार परिवार के मुख्य गुतिया लेके न्योता देवा थी और आदर करा थी। हमार जीवन के खालीपन और कच्चापन ऊपर दया के नजर करू, अपन शक्ति से ओके खुशी में बदलाई देऊ जकर से हमरे हो अपन जीवन में रौरे के बढ़ाई के दूसरा मन के सामने प्रकट करे परब। आमेन।